उधारबंद में मनोज तिवारी की हुंकार, राजदीप ग्वाला के लिए मांगा समर्थन। दयापुर मैदान में रविवार को आयोजित भाजपा की जनसभा में दिल्ली के सांसद मनोज तिवारी ने प्रत्याशी राजदीप ग्वाला के समर्थन में जोरदार प्रचार किया और उन्हें भारी मतों से जिताने की अपील की। प्रतिकूल मौसम और आंधी बारिश के बावजूद शाम होते होते सभा में बड़ी संख्या में लोग जुटे और माहौल उत्साहपूर्ण हो गया। सभा में नेताओं ने कांग्रेस पर निशाना साधते हुए भाजपा सरकार की विकास योजनाओं को गिनाया और प्रधानमंत्री मोदी व मुख्यमंत्री हेमंत विश्व शर्मा के नेतृत्व की सराहना की। मनोज तिवारी ने अपने संबोधन में कहा कि उधारबंद के विकास के लिए राजदीप ग्वाला की जरूरी है। उन्होंने लोगों से रिकॉर्ड मतों से विजय दिलाने का आह्वान किया। सभा में बड़ी संख्या में कार्यकर्ता व स्थानीय नेता मौजूद थे। ওনার হাতে তুলে দিচ্ছেন তিন মণ্ডলের সভাপতি এক সঙ্গে সবাই বলুন কাজাকান্তি মাই কি। तो हर एक झलक पावेला इल्तिजार करी ले, ए उदार बंद के भाई दीदी लो, हम तो से प्यार करी ले। सिलचर के धरती पर स्वीकार करी ले। কাজাকান্তি মাই কি। মহাশক্তিদায়িনী আদ্যা শক্তি মহামায়া মা কালীর মূর্তি তুলে দিলেন আমাদের তিন মণ্ডলের সভাপতি শ্রদ্ধার মনোজ তিওয়ারি মহাশয়ের শ্রীহস্তে। এবারে স্টেট সুনন্দা কুর্মী মহাশয়া মাননীয় মনোজ তিওয়ারি মহাশয়কে বরণ করবেন। ওবিসি মোর্চা উধারবন মণ্ডলের পক্ষ থেকে। कितना सुंदर राज्य है कि जो बिहार से आए उनका भी सम्मान है, जो बंगाल से आए उनकरो सम्मान बटे, और कोई उड़ीसा से आए, देश के जौने कोना से आ गए, असम की महान धरती ने उनको गले से लगा करके स्वागत किया है। ये आदमियों के विशेषता बाटे और एकरा में धरती के भी विशेषता बा। बिना धरती के विशेषता के इतना लोग आपस में ना मिल सके। आज हम जब आप लोग के बीच में आयल बानी तो हमारे एगो भाई जे करीमगंज से सांसद बाड़े उहो आयल बाड़े, कृपानाथ मल्लाह, जोरदार ताली बजा के उनकर स्वागत कर देवे के। हाँ हाँ, अरे हाँ, अभी अभी हमें पता चला कि करीमगंज का नाम अब श्री भूमि रख दिया गया है। वाह, भाजपा जीती तो ऐसा ही नाम रखाई। और आप लोग के जो प्रिय सांसद जिनका के जिता के आप लोग हंस दे रिंकिया के ही हंस दे ले रिंकी, चट देली मार देली खींच के तमाचा, ही हंस दे रिंकिया। सुनीला की मर्द के ना नाव लिहल जाला, उनका भी ना नाव लिहले कुछो न कहाला। नाव लेके कहेले कि चाय दो जरा सा, ही हंस दे रिंगना। अरे झार के बबरिया घर से बहरिया निकले ले कालर चढ़ा के। अरे बीड़ी बार देल माचिस के तिलिया बिना, हो राजा पैदल न चले सही किलिया बिना, राजा पैदल न चले सही किलिया। बहुत अच्छा गाना है, जो सुनब ना तो हम हमेशा कोशिश करीला कि गाना ऐसा होके जो
इसका अंतरा बहुत अच्छा है। पिछला जन्म के कोनो पुण्य मिलल बा, 36 गुण मिलल बा, सभे कहे बढ़िया पाहुन मिलल बा, सुकून मिलल बा, सारा सरदा पूरा से अपना कन्हिया के, कोनो काम नहीं के टूटही पलनिया के, रानी बन के रहेली। তো আজকে এই সভাতে আমাদের আরো আজকে আমরা 5 এপ্রিলে আছি, আগামী 9 এপ্রিলে নির্বাচন, মাত্র 3 দিন আমাদের হাতে রয়েছে এবং এই 3 দিনে আমাদেরকে অনেক পরিশ্রম করতে হবে। যেভাবে আপনারা কয়েক দিন থেকে আপনারা যেভাবে পরিশ্রম করে যাচ্ছেন, বিশেষ করে কার্যকর্তারা, জনগণ আমাদেরকে যেভাবে সমর্থন জানাচ্ছেন, আরো মাত্র 3 দিন রয়ে গেছে। এই 3 দিন আমার বিনম্র অনুরোধ থাকবে কি যেভাবে আপনারা করে গেছেন এইভাবে এবং আরো উৎসাহ নিয়ে উদ্যম নিয়ে আপনারা এগিয়ে যান। আজকে সকালেই আমরা মালুগ্রাম রংপুর মণ্ডলে আমরা পদযাত্রা করেছি এবং এই পদযাত্রাতে আমরা দেখেছি হাজার হাজার আমাদের কার্যকর্তারা আমাদের সঙ্গে এই পদযাত্রাতে অংশগ্রহণ করেছে এবং প্রত্যেক বাড়ির নাগরিকরা উনারা বেরিয়ে আমাদেরকে আশীর্বাদ করেছেন, সমর্থন দিয়েছেন। প্রত্যেক জায়গাতে আমরা যখনই গিয়েছি আমরা অনেক সহযোগিতা আমরা পেয়েছি। আজকে আমাদের আরেকটি সভা ছিল, মাননীয় মুখ্যমন্ত্রী মণিপুর থেকে উনি এসেছিলেন আমাদের এই সভাতে এবং উনার সভাতে বিভিন্ন বক্তব্য উনি রেখেছে এবং প্রথমবারের মতো মণিপুরের মুখ্যমন্ত্রী ভারতীয় জনতা পার্টি সংকল্প নিয়েছে। আপনাদেরকে বলি শুধু এটা নয়, বাগান শ্রমিকের ক্ষেত্রে আমরা দেখেছি বিগত দিনে বাগান অঞ্চলে শিক্ষার ব্যবস্থার জন্য ব্যবস্থা ছিল না। ভারতীয় জনতা পার্টি সরকার আসার পর বাগানের মানুষটাদেরকে যাতে ডাক্তার হতে পারে, ইঞ্জিনিয়ার হতে পারে, ভালো চাকরি করতে পারে, তার জন্য ভারতীয় জনতা পার্টি সরকার বাগান অঞ্চলে স্কুল তৈরি করেছে, কলেজ তৈরি করার চেষ্টা করেছে। আমি আপনাদেরকে বলি, এই কংগ্রেস সরকার, এখানে কংগ্রেসের